नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बा अपन हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर फिल्म के बारे में आप सबके बतौले रहनिया। अपराधी नाम के जोना के मुहूर्त काले हो चुकल बा, काल ही एकर शूटिंग स्टार्ट हो चुकल बा। और खबर ई सामने आ रहा बा कि ई फिल्म में भी आप लोगन के दू अभिनेत्री देखेला मिल सकत तारी, जो कि खेसारी लाल यादव जी के साथ साउथ में फिल्म की शूटिंग करके आयल बड़ी, जिनकर नाम बा मेघा श्री। जी हाँ, अभी पूरा कन्फर्म ना बा, बाकी ई जानकारी अंदर से मिलल बा। और जैसे ही कन्फर्म हो जाता आप लोगन के हम खबर बना के सूचना दे देम। और फिल्म के जोन मुहूर्त के फोटो बा वो आप लोग सामने स्क्रीन पर देख सकता नहीं। गाना के डबिंग अपडेट हो चुकल बा, वो आप सबके पते बा। और काले से गोरखपुर में एकर शूटिंग चल रहा बा। तो जैसे ही आगे के शूटिंग के वीडियो फोटो कुछ भी आई, सारा कुछ आप लोगन के बताएं। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। और ये फिल्म के जरूरी बात कि दक्षा फिल्म के एंटरटेनमेंट द्वारा एक ही बनावल जा रहा बा, जो ना के डायरेक्टर शेखर शर्मा जी बड़े। और एकर जो न डीओपी बड़े, कैमरामैन URR प्रिंस बड़े। तो खबर पसंद आयल बता लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। मिलब अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।